इतना विवाद होइस, हाँ, अतका विरोध होइस। मोला सीएम तक पहुंचा दिस ये गीत हा, और कहीं ना कहीं महिला आयोग के भी सामना करना पड़िस हे, जो कि महिला आयोग आगे, मतलब आप सोच सकता हो। और ये कारण का होथे, मोला पता है। जोन हर देखे कहे का गजब के माल हे, गोल गोल चेहरा अउ घुंघरालू बाल हे, दबा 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 रे बल्लू, बस यही राज रहिस हे जी। फेविकोल के जैसे जोड़ हे तोर मोर, कोन जुदा कर सके वो। मैं हा डरने वाला तोर दीवाना नहीं, चाहे छुरी कटारी चलही वो। मैं हा डरने वाला तोर दीवाना नहीं, चाहे भाला कटारी चलही वो। ये गीत अभी आप अभी अवइया ये गाना। हमर महतारी भाखा छत्तीसगढ़ी के आप मन के अपन चैनल जय जोहार के विशेष कार्यक्रम में आप जम्मो संगवारी मन ला चंपेश्वर गोस्वामी के जय जोहार। संगवारी हो, आप मन हमर कार्यक्रम ला लगातार देखत हो और हमर कार्यक्रम में हमन नवा नवा पहुना मन से गोठ बात करथन। और आज के हमर विशेष कार्यक्रम में हमर पहुना है, आप मन जानत हो, परिचय के मोहताज नहीं है, किशन सेन, जेन छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में अभी अभिनेता के रूप में उभरत हे, संगे संग लोक गायक के रूप में, गायक के रूप में एखर बहुत सारा एल्बम है, गाना है, खुद के चैनल है। तो ऐसन किशन सेन हमर बीच स्टूडियो में आए हैं। तो किशन भाई, जय जोहार। धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। का हाल चाल, सब बने बने? बढ़िया, मस्त। सुने हो आजकल नवा नवा पिक्चर में काम करत हो। आशीर्वाद है हमर जनता के। एल्बम तरी ऊपर आतेच हवे। हाँ, वो एल्बम तो जी हाँ, खुद के दो तीन चैनल है, तो वो कंटेंट दे ल परथे, महीना तीन चार गीत मोर आ ही जाथे। बहुत बढ़िया है। अब एक गायक के रूप में आप मन सरलग अपन पहचान बनावत हवो। तो एक आध ठन गाना से शुरुआत करते हैं, ओकर बाद फिर गोठ बात। अच्छा, अच्छा, बिल्कुल। अभी नवा गीत मार्केट में आवत है, फेविकोल करके, जो कि आजकल दीवाना मन का है, मैं अक्सर मैं गीत बनाता हूँ, तो कोई भी अगर दर्द भरे गीत गाबो ना, तो मैं खुद रोहूँ ना, तो मोला बेवकूफ समझे, साले खाली गाना में रोवा देथे। लेकिन अब जैसे लड़की है, लड़की ल टोंट मारना है या कुछ करना है, या तो बेवफा, फलाना ढेकाना, ऐसे बोलबे तो मतलब हमार नौजवान साथी मन ला आजकल ज्यादा पसंद आथे। मतलब रोबे ना ते साले खाली रोवत रहिथे गा, लेकिन रुलाबे या कुछ तोहमत लगाबे ना तो ज्यादा पसंद करथे। वैसे रूप से एक गाना होथे, नया नया होथे, याद नहीं। फेविकोल के जैसे जोड़ है तोर मोर, कोन जुदा कर सके वो। फेविकोल के जैसे जोड़ है तोर मोर, कोन जुदा कर सके वो। मैं हा डरने वाला तोर दीवाना नहीं, चाहे छुरी कटारी चलही वो। मैं हा डरने वाला तोर दीवाना नहीं, चाहे भाला कटारी चलही वो। ये गीत अभी आप अभी अवइया ये गाना है। हाँ जी, ये तो भयंकर भाला वाला कटारी वटारी सब चलवा जी हाँ, जी हाँ, तो का करबे। बहुत बढ़िया। अच्छा, ये बताओ, ऐसे हमला काबर लगथे कि चालू गाना हमला बनाना चाहिए, चालू गाना ज्यादा से ज्यादा पब्लिक पसंद करे? चालू गाना ये नाम से हम, देखो, हम बचपन से लाइन से जुड़े हन। हम भी गांव के पैदाइश हन, गांव के लइका हन। का होथे महोदय, पता है, जैसे कई बार बोलथे कलाकार, हम भी बोलत रहे, अरे यार, हमर छत्तीसगढ़ में सुआ, कर्मा, ददरिया, ये सब चीज बनना चाहिए, चलना चाहिए। लेकिन ये सब ऐसी बात है जो पर्दा के पीछे होथे ना, वो बात है। हम सुआ, कर्मा, ददरिया बना के देखे हैं, कोई मतलब के नहीं। किशन सेन 3 साल पहली गीत बहुत सारा बना, जेमा कर्मा, सुआ, ददरिया, राउत नाचा या जस गीत, तो किशन सेन ला कोई नहीं जानत रहिस, कोई नहीं पहचानिस। एक मोर गीत आइस दबा बल्लू करके, तो लोगन कहत, "अरे वाह, का गाथे यार किशन सेन गाना, क्या गाथे यार किशन सेन।" अरे पगला, किशन सेन 3 साल पहली से गात रहिस, लेकिन तोला पसंद नहीं है कर्मा गीत। ये बताओ, जब किशन सेन दबा बल्लू गाइस, ओमा ओकर आवाज अच्छा है, सुन लेना मोर ता गोरिया, ए गोरी डोंगरी में मन ला तै मिला ले, वही किशन सेन के आवाज में अच्छा नहीं, ओला काबर आप मन प्राथमिकता नहीं देव? तो ओकर चलते कलाकार ला, हमला तो अपन नाम बनाना है, आगे चलना है, संस्कृति लेके साथ साथ हमला अपन आप ला भी दिखाना है, संस्कृति ला तो बचाए रखना है, धरोहर ला, लेकिन वही धरोहर ला हमर जनता पसंद नहीं करी। तो हम, देखो, मैं आप ला, मोर एक मेहमान हूँ, आप मोला पता है कि आप ये चीज आप ला पसंद है, ये चीज नहीं है पसंद, तो मैं वही चीज आप ला परोसूँ जो आप ला पसंद है। तो एक कलाकार मजबूरी हो जाथे, जो व्यक्तिगत के जो सोच रथे, ओला दबा के हमला ये देखे ल पड़थे कि मार्केट में का चलत है, लोगन ला कैसना टाइप से चाहिए, तो ओकर चलते कलाकार मन कहीं न कहीं वो जनता के हिसाब से ढलथे, ना कि खुद के वजह से। अरे, वो दबा बल्लू में भारी हिट हो रहिस गाना है। जी। अउ दबा बल्लू में अबड़ अकन चर्चा घलो होइस हे। हमला वो सब चर्चा बर नहीं जाना है। जी हाँ, जी हाँ। अब आ गे तो दबा बल्लू ल घलो दबा के सुना देते। अच्छा, अच्छा, बिल्कुल, बिल्कुल। अब वइसने जइसे वो समय गाए रहे। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल, कोशिश करूँ। जोन हर देखे कहे का गजब के माल हे, गोल गोल चेहरा अउ घुंघरालू बाल हे। तो ये भाव ये रहिस हे, अपन जैसे मोटरसाइकिल, बाइक हे, आप जानत हो कि अब भाई सीधी सी बात है, अगर मैं कलाकार हूँ तो कोई भी हीरो हीरोइन के लड़की के बिना अधूरा है, तो हम अगर लड़का के पीछू नहीं कर सकन, तो लफूट मन के संबोधित अलग टाइप से रहिथे, तो हम लफूट लइका हन। तो सीधी सी बात है, हमन जो मैं रियल चीज ला देखाऊं कि एक लड़का लड़का के साथ रह के का बात कर सकथे, काबर रिस्पेक्ट पूर्वक तो बात नहीं करे, तो ये हमर समाज के अइना है कि कोई तो ककरो जाते नहीं बोलन, कह रहे तो बहन गुजरत इसे नहीं बोलन, अरे क्या दिखत हे सुंदर, ऐसे बोलथे लड़का मन ला। तो ये सच्चाई में कहीं ना कहीं देखाए हंव। और माल, एकर नाम से मैं जानबूझ के शब्द ल दे हंव, काबर हमर सियान मन, बड़े बड़े पुरखा जो है, ओमन ये शब्द के उपयोग कर चुके हैं, तो ओकर चलते मैं ये गीत ला जानबूझ के ये चीज में दे हंव, ये शब्द ल दे हंव। और बाइक जैसे ही स्टार्ट करना होता है, मैं बचपन से बस में सफर करता हूँ, ऐसे तो पर्सनल अपन पास गाड़ी नहीं रहिस हे, आज अलग दिन है, वो अलग दिन रहिस हे, तो हमेशा बस वाले मन दबा ले, दबा ले। घर में अगर पापा कुछ काम देवय, तो घर में बात कर सुना, अरे यार फलाना ट्रैक्टर अच्छा नहीं जोता, दबा के नहीं जोता है वह, ओकर ले ओकर ट्रैक्टर अच्छा जोतथे। तो ये सुना सुना दबा शब्द में बहुत रही, मैं कि एकरे नाम से बना, तो गाड़ी दबा रे बल्लू ये, तो बल्लू नाम सुने से आदमी चेहरा में मुस्कान आ जाथे। तो वो चीजें लोगन में फैल गए और मोला खुद नहीं पता रहिस कि ये तुरंत गीत लिखे और इतना अच्छा जी कर गए। जी हाँ। तो गा देना गा एक कन। हो टुरी के उमर हे 17 रे, देखे मा लागत हे खतरा रे, ए लागत हे मोला गुड़ के डली, मारत हे भारी नखरा रे। ये ओकर तारीफ में लड़की के, जी हाँ, तारीफ। जोन हर देखे कहे का गजब के माल हे, गोल गोल चेहरा अउ घुंघरालू बाल हे, दबा, दबा, दबा रे बल्लू, बस यही राज रहिस हे। जी। ये दबा रे बल्लू में जी। इतना विवाद होइस, हाँ, सबका विरोध होइस। मोला सीएम तक पहुंचा दिस ये गीत हा, और कहीं ना कहीं महिला आयोग के भी सामना करना पड़िस हे, जो कि महिला आयोग आगे, मतलब आप सोच सकता हो। और ये कारण का होथे, मोला पता है, ये जो गीत रहिस ना, लोगन मन एक तकिया कलाम हे दबा बल्लू। आप जैसे आप देखो, भाभी जी घर पे सही पकड़े हैं, जैसे मिथुन हो, क्या बात हो, इस साल जो तकिया कलाम है, जैसे हम राम राम कहिथन, तो एक तकिया कलाम बन गइस। कहीं भी लोगन मन जाए, चाहे लोगन कहो, चाहे बच्चा कहो, चाहे लेडीज कहो, अब मोर यहाँ चेटवापुरी धाम है, कई जगह मेला होथे, कबीरधाम जिला में भी, तो वहाँ दबा बल्लू लेडीज मन चिल्लाए, हर कोई चिल्लावय, डीजे वाला मन चिल्लावय, लइका मन जे गाड़ी चला चला चिल्लावय, तो ये मन कहीं न कहीं वो शब्द के दुरुपयोग करिस। देखो, गाना सुने के, आप पुराना सिंगर मन ला जानत हो, जैसे मोहम्मद रफ़ी साहब है, या बहुत से, जैसे ये रेशमी जुल्फे गाना, एक उदाहरण ले लेथन। ये रेशमी जुल्फे, ये सरबतिया के बहुत सुंदर गीत है। हम और आप बैठे हैं और कोई लड़की गुजरत, वो समय गाना दे, लड़की देखे, ये रेशमी जुल्फे, तो आपकी नीयत खराब है, वो गीत खराब नहीं, आपके समय खराब है। अगर यहाँ अगर ककरो अर्थी है, अर्थी लेटे है, तो वो जगह हमला हंसना नहीं है। हंसना सेहत के लिए अच्छा होथे, लेकिन हंसे की एक जगह होथे, वो जगह हम हंस देबो, तो मैं तो हंसत रहे बस, तो भाई वो समय, वो जगह खराब है। आपके हंसना सही नहीं, लेकिन आप गलत टाइम में गलत जगह में हंसो। तो वैसे टाइप से गीत मतलब का होइस, लड़का मन पान ठेला में बैठे बैठे लड़की मन गीत जरत हे, दबा रे बल्लू, तो ओकर नीयत गलत है, ना कि वो शब्द गलत है। हम तो चलो ना, आप मन बोलो दबा बल्लू, आप दबा खाना खाए, बात करो, कोई दिक्कत है नहीं। लेकिन अगर कोई लड़की गुजरत है तो सिंपल इस गाना गा दो, भाजी टोरे ला बे वो, ये तो गलत है ना। तो आप वो एक्शन तो नहीं ले लो कलाकार ऊपर। अब वो लड़का के नीयत गलत है, वो समय गलत है, ओकर नीयत गलत है। हमारे यहाँ तो परिवार में नान नान लइका मोर भतीजा मन दबा बल्लू चाचा बोलथे। वो समय ये क्रेज रहिस हे, हर सियान मन अपन लइका मन से मोर से बात करे, "हेलो भैया, का बात है?" "अरे यार, मोर लइका परेशान कर दे भाई, दिन भर दबा दबा बल्लू बोलत रहिथे।" तो मैं मोला बात कर, "हाँ बेटा, दबा बल्लू।" आदमी जी सीताराम बोलथन ना, जयराम बोलथन, जय जोहार बोलथन, वैसे लोगन मोला बोल बोल खाली दबा बल्लू बोले, "भैया फोन काबर लगाए?" "बस दबा बल्लू बोले बर लगा।" ये क्रेज रहिस। तब किशन सेन ह अइसने गाना बनाही हे। हैं? नहीं, किशन सेन, देखो, ये गीत गलत नहीं रहिस, लेकिन लोगन मन ह एला गलत मनसा ऐसे कर दिस कि जगह जगह चिल्लावय। एमा ठेला में। एमा हिट होइस। जी हाँ। एमा हिट मिले, जैसे बोला मैं कर्मा बनाया, ददरिया बनाया, सब बनाया गाना ला। ओमा मोला वो चीज नहीं मिलिस, काबर कि वो चीज तो मैं पहले भी करत रहे हूँ। जी हाँ, जी हाँ। ये गाना ला बनाए के बाद में मिलियन व्यूज गिस, जी, जी हाँ, 50 मिलियन, 52 मिलियन। तो एकर मतलब ये लगथे कि हमन ला वैसने गाना बनाना नहीं, ये तो मोर ये सोच नहीं रहिस कि मैं शुरू से नहीं सोचे रहे हूँ कि गीत डबल मीनिंग है। मोर सीधा रहिस हे, मोर बेमेतरा जिला में तकिया कलाम ही चलत रहिस। मैं जहाँ भी प्रोग्राम करे जाऊँ ना, तो दबा बल्लू करके सब चिल्लावय। तो ये मोला भाई देखो, मैं कहीं कहीं सुनत रहे हूँ ये शब्द ला, तो मोला लगिस ये शब्द से गीत बनाना चाहिए। काबर कोई भी कलाकार देखथे तो सब, हम तो पहले स्वार्थी बन के आए हैं, ये जो प्लेटफॉर्म रहिस तेमा स्वार्थी बन के, हमर यही स्वार्थ रहिस कि चार आदमी हमला जानय, चार आदमी प्यार मिलय, और वो दबा बल्लू के रूप में मिलिस हे। और जेन गीत ला मैं मंच में 10-10, 15 बार गात रहे हूँ, कुछ लोगन मन ला आपत्ति रहिस हे, लेकिन अगर जहाँ मैं शो करे जात हूँ, वहाँ लोगन मन 10-10, 15 बार गवात हे, तो मोर लिए बहुत खुशी के बात है कि सब मोर गीत ला 10-10, 15 बार सुन। किशन सेन ला एक हिट के जरूरत रहिस हे, वो हिट जी हाँ। दबा बल्लू से मिलिस। जी, जी। और ओकर दबा बल्लू के बाद में कतका काम बढ़िस? बहुत सारा, मैं बतात हूँ ना, मैं सोचे नहीं रहूँ कि इतना काम, इतना काम, खुद गाना लिखता हूँ, खुद गाऊँ, कभी भी अब आज तक आप सबके आशीर्वाद से काम चलथे। तब एक आध ठन बने असन इसने गाना वाना सुनाए थे, हमर संगवारी मन आज किशन सेन आए तो जी, चार चार लाइन तो सुनना चाहिए। बिल्कुल, बिल्कुल। जो कि मैं बहुत सारा लव सॉन्ग भी गाऊँ, सैड सॉन्ग बहुत सारा गीत गाता हूँ। एक तिरछी नजर आ रहिस हे। नइ छोड़ंव तोला गोरिया कसम खवा ले, मर के भी सदा अमर रही मोर मया रे। जन्मों जन्म के रानी साथ मैं निभाहूँ, सुख दुख के ये जिंदगी संग म पाहूँ। तोरे मया के भरोसा जिनगानी गोरी रे, दोनों पीरती के लिखी वो कहानी रानी रे। हाय। और ये नहीं, मैं अभी भी जब ये बने के बाद लोगन ला लगिस, कुछ लोगन ला लगिस ठीक है, एक गीत अगर गलत किशन सेन कर दिस, तो ओकर बाद मैं माँ के बारे में बताए, देशभक्ति गीत गाए हूँ, लेकिन लोगन के रिस्पॉन्स फिर वही धरे के मोर चैनल ला वो गाना सुना दे। हाँ, बिल्कुल, ये गीत रहिस हे कि जे किशन सेन चलता वाला गाना बना सकथे, वो किशन सेन अर्थपूर्ण गीत भी बना जी हाँ, जी हाँ। वो पब्लिक ला वो मोर पास भंडार है, लेकिन हमार दुर्भाग्य है कि छत्तीसगढ़ में ओला कम महत्व नहीं मिला, नहीं मिला। देखो, आप सुनो, देखो, एक होथे कि अब मैं ला ये स्वार्थी बन के लिखे रहे, गीत के पीछे बहुत बड़े कहानी है। अगर मैं सोचत हूँ कि मैं फौजी बनहूँ, मैं फौजी बनहूँ, तो मोर जुनून है, मोर माँ के जुनून नो, मोर पत्नी के जुनून नो है, है ना? वो भाव जो दिखाना मैं चाहत रहे हूँ। तो एक फौजी चलिस काम करे बर, लेकिन ओकर घर के हालात खराब है, माँ जो कि बूढ़ी हो चुके है, वो रास्ता देखत कि मोर बेटा कब आही, पत्नी देखत है, पत्नी ये नहीं चाहे कि मोर पति शहीद होए, माँ नहीं चाहे कि वो शहीद होए, लेकिन एक फौजी ये चाहथे कि मैं भले मर जाऊँ, लेकिन जब तक एकर मन के कुछ नहीं करूँ, तब तक मैं वापस नहीं आऊँ। तो पत्नी कहिथे कि कब तक रोहूँ याद म तोरे, छोड़ के सब कुछ आजा, मया के पीर सहावे नहीं जी, कैसे करो तैं बता जा। ये पत्नी कहाथे, लेकिन पति का कहा, मैं जल्दी आहूँ, मोर वादा है, झन डोला रे पगले, तोर इरादा तैं, मोर देश के सेवा हो मोर पहली धर्म है, जिहाँ जन्म ले हँव मैं वो माटी के कसम है, भले वीर गति हो जाहूँ, मोर देश के काम तो आहूँ, मोला तोर संग मया अउ देश से मया भी ज्यादा है, ए रानी वादा है। मतलब फौजी के माँ के प्रति भी प्रेम है, मैं आपकी भी फर्ज निभाऊं, लेकिन अभी मैं जहाँ हूँ, मोर एक माँ नहीं, यहाँ मोर हजारों माँ है, पूरा हिंदुस्तान मोर माँ है, हिंदुस्तान की जितना भी जनता मोर माँ है, मोर सबसे पहले मोर धर्म है कि मैं देश के रक्षा करूँ। मैं एक माँ के लिए नहीं जीऊँ, मैं हर माँ के लिए जीऊँ, ये मैं साबित कर दिया गीत में। तो ये ढंग ले किशन के सफर है और किशन आजकल स्क्रीन घलो शेयर करत है। जी। किशन आजकल मूवी में आवत है। जी। तो अचानक किशन के पिक्चर कोती कैसे लौटना हुआ है? अब तरक्की हर कोई ला पसंद है। अब हर कोई ला ये लगथे कि मैं अतना, हालांकि लोगन मोला महत्व दे, लेकिन मैं समझत रहेंव कि मैं अभी भी छोटे हूँ। काबर लोगन मन ला देखता हूँ बड़े पर्दा में कि अरे यार, लोगन मन जाथे तो अपन भी कुछ इच्छा बढ़थे कि हम भी कुछ दिखन। हालांकि मोला कलाकारी नहीं आए, लेकिन कहीं ना कहीं इच्छा होथे कि तरक्की हर कोई पसंद रहा, चाहे ओकर अंदर कला रहे, चाहे ना रहे, लेकिन वो ये चाहथे कि आज मोला गांव स्तर में देखय, तो कल के शहर के स्तर के मन भी देखय, तो कहीं ना कहीं लालच रहिथे आगे बढ़े के। तो एक ऑफर रहिस, तो आगे तो कलाकारी नहीं है, फिर भी एक्सेप्ट कर लेना और जो भी है, जैसे बनिस करे। तो ऑफर जीरो बनही? जी हाँ, जीरो बनही। हीरो के रूप में भारती वर्मा जी के द्वारा मोला ऑफर मिलिस कि कहीं ना कहीं तो एक्सेप्ट कर लेंव कि चलो कुछ कर लिया जाए ये क्षेत्र में भी करके। आगू नवा नवा गाना के क्षेत्र में ही काम करना है और वही गाना बनाना है जो पब्लिक देखना चाहते हैं। जी, मैं अब हमला वायरल से मतलब है। वायरल से मतलब नहीं, जितना आप देखो, एक बार जितना लोगन मोला जानना है वो जान गए। तो ऐसे नहीं कि छत्तीसगढ़ में बाहर के आदमी जान जी, तो पूरा छत्तीसगढ़ में जान गे, सीएम तक जान गे, महिला आयोग भी जान गे। मैं काका के पास गे रहे हूँ तो बैन होही करके सोच घबरा गे, तो सीएम जी के पास गे रहे तो बोले, "अबे तोर गाना तो जगह जगह बैन होवत हे।" कि मैं कहा, "का करबे, दू चार झन लइका मन ऐसे ऐसे करत हे, एकर चलते।" वो भी सुनिस, वो भी ऐसे नहीं है, हमर तो छत्तीसगढ़िया शब्द है, हम कोई भी चीज बोलथन तो दबा के खाना खाथन, दबा के कोई भी चीज करथन। तो ये अच्छा लगिस कि काका हमला छत्तीसगढ़िया वाली छत्तीसगढ़िया शब्द समझे। जी। त किशन भाई, हमर मन के शुभकामनाएं है, नवा नवा गाना बनावत रहा, नवा नवा आगे बढ़त रहा। आजकल तो अपन स्टेज शो में घलो काफी नाम कमावत रहा। जी, जी। तो नवा नवा अपन सपना सजावत रहा। हमर स्टूडियो में आए, अतक बढ़िया गोठ बात करे, बहुत बहुत धन्यवाद है। जी, जी, आप जय जोहार। जय जोहार। त संगवारी हो, आप मन हमर कार्यक्रम ला इसने देखत रहो। आज के कार्यक्रम में अतकेच गोठ बात है। देवा विदा, आप जम्मो संगवारी मन ला चंपेश्वर गोस्वामी के जय जोहार। जय जोहार।